छाटे दयालाल कोल पटे खूबी के मरला सजना ए बंद कर तोर मुंह ना देखो ना जाए तो लड़ा झगड़ा मत घर में आवे करो मुंह देखो बेचारी के एकर मुंह ना देखी तोर मैया के मुंह देख के जिया हम पियही में लुगरी गेठरी मोटरी चौखट के मारी बुलाकी छूछी कुर्ती बेच देला तो चोर पूर्वक ना हंसो की माटी चोरावे हंसा दूसरा फायदा के ओकरा पर कुकुर ना भूकी ऊ कैसे जौन इंसान के शराब पिए लागल ओकरा पर कुकुर ना भूकेला ऊ कैसे चलल बड़े पी के हां कुकुर देख लेला हां तू कहता कि सुन मरबू के हमरा लखा महुआ हो ओहू दम दबा के भाग जाला कुकुरा के हमर बाप से भेंट हो गइल बा तीसरा फायदा को इस चक्कर के शराब पियत हमें मन से साफ ऐलान करतन कि बुढ़ारी ना देखी है ऊ कैसे दे पीते पीते जवानी में दोनों किडनी ले गइल तो सब कोई लालू जी के बेटी रोहिणी आचार्य ना के तोरा किडनी देके जिंदा कर दे जे वैसन शराब पियता जेकरा के शराबवे पिए लोग घर में कलह कैसे होला तनी हमर बात पर ध्यान दे आइए रोल स्टार्ट रोल में देखिए गीत देखिए बाबा इनके समझावा ना कबो कबो रोलो करो खाली के कर मेहरारू के करा साथे सूतत है यार पागल पे हाथ गाल पे हाथ देकर सोचा मत हाय देखो हाय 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 जेकरा के शराब पियता पर घर में बर्बादी कैसे होला देखिए हाय हाय अरे पानी बनाओ मसा हेलो लाल बहादुर भाई रुपया देनी पिया प्यास पिया मसा बिना चिखना के पिया तेरा चिखना ला रुपया ला हमरा सुरेंद्र भैया ठेकेदार साहब रुपया देनी चिखना खाती सुरेंद्र भैया हमरा पिया के आदत हो गइल हम पिया बिना तो जियम कैसे जिला में क्या रंगदार है जिला में क्या रंगदार है हम रंगदार हैं हम कौन माई गलाल है कौन माई गलाल जातन मेरा रुसे कहे प्राण प्यारी है प्राण प्यारी बोलमती जी तने हमरा के मुर्गा बनाओ मुर्गा ना कोकरो को मुर्गा बना मेरी बहिनी के आ गइला हां ठीक है ठीक है गइला हां आ तहरा खातिर आधी रात के छोट छोट लड़कन छोड़ के मुर्गा बनाई हमरा से मुर्गा और ना बनी काहे बनी ए हेलो ए संडल मजाक मत करो मुर्गा ना बने तो हम महुआ पल्ले बने हां हमरा के ललका पिए के मन ललका हमरा के पैसा दे पैसा दे हमरा लगे पैसा ऐसा नहीं के पैसा नहीं के तो तू अपन भत्तार के बेइज्जत करता लो पैसा नहीं के तो सिगरी दे सिगरी बेच के 10 रुपया दे सब तो बेच के पिए गइला हां एगो सिकड़ी बाचल बा हमर नैहर के निशानी हां हमर भाई रक्षा मन में देले बा सिकड़ी उकड़ी ना दे मंदीप भाई सिगरी नहीं दे सिगरी तोर नैहर के हां गाले में के नैहर के हां हाथ में के अंगूठी नैहर के हां कोई दिन में काबू के 3 गो लड़का के जन्म नहीं अरे
माइको वाला मजाक कर दे उनका निशा लगल है मार देंगे पीते पीते पूरा उड़िया देंगे मार देंगे लहंगा में नाम लिखवाएंगे दाल बिन भात के भंडारा बिन रात के भात धावे तेला और हनवा भीतर के धनवा मिलबा अनारी देता तबे छी देल बागहना भैया ठीक कैला भैया लाल देबा तू पैसा पैसा दे के बिगाड़ा तारो पैसा एकरा देता हूँ हगिज लेवल है लइकन के लालू यादव जिला पंचायत प्रत्याशी वार्ड नंबर 48 शिव कुमार पासवान उतारो भाई बहुत रुपए के पुरस्कार भाई बैठ जा रोल में बनी बेची दे बागहना ही कंगाल कोई बाटे बिगे मारे लो सदन नहीं भैया रोड पर हेलो अरुण भैया हमरा पिए के आदत हो गइल बा हां हम पिए ना तो जियब कैसे मेरा रो हमरा के मारत तारी पियाला अरे हम सब पिएगा हम दारू पिएगा दारू पिएगा गांजा पिएगा पिएबा तू हाँ रौरा इतना पियम तो हम कहाँ जाए पियल छोड़ दी नहीं हम नहीं छोड़ेगा जब पी गया मैं तारी रोज पिया के देला जब मार
मास्टर मुना कोइले सुना एक कंगाल कोइले बैठे पिक मार सजनवा दहियालाल कोइले बैठे दहियालाल कोइले बैठे भैया हमें अगर मुंह ना देखो अगर मुंह ना देखो पिके मारला सजनवा हो है दहियालाल कोइले बैठे दहियालाल कोइले बैठे पिके मारला सजनवा ए बंद कर गाना तोर मुंह ना देखो जाए तो लड़ा झगड़ा मत घर में आवा करो मुंह देखो बेचारी के एकर मुंह ना देखी तोर मैया के मुंह देख के जी हम बाप रे बाप धर्म पत्नी ऐसा होगे के चाहे हाँ जो पत्नी अपना घर के पतन होने से बचा लिया हाँ उसका नाम धर्म पत्नी है। अब के दारू के निशा में पगलाई रही हम हाँ मर जाती हाँ बाकी हमरा के हाथ गोड़ पर के बचा लेला ठीक कइलो ठीक कहलू हमरा के मुंह ना देलू ना बाकी इतना लोग के बीच में इतना लोग बैठल बा इतना लोग के बीच में हमरा के बेइज्जत कइले चुप बने हम चुप बने। ए राजा जी बताई रौरा इतना पियम तो को दिन जियम बताई रौरा के कुछ हो जाई हम ई 4 गो छोट छोट लड़कन के लेके केकरा दुआरे जाए। सुधर जा टेंको भैया सुधर जा टेंगू भाई अरे बाप अरे बाप हमर मेहरारू ठीक कैली हमर मेहरारू ठीक कर दे भैया अब हम दारू ना पियो सुरेंद्र भैया ना पियो सुरेंद्र भैया अगर पी के मर जाती मेहरारू केकर दुआरे जाई चल हमर लइका केकरा भीख मांगे चलते हम हनुमान जी के क्रिया खाई मत हे हनुमान जी आज के बाद हम कोई निशा ना करब दारू एकरा बहिनी के पटमौर हम एगो ना माने रौरा उठ बैठ करी मेहरारू कैसे समझौली देखली कैसे किया तना हो बलमुआ दारू बोल कोई से बाबू किडनी फेल भैया
ई चलते हम गीत देखौनी हो भिखारी ठाकुर क्या कलाकार के देखे ऐसा के चाहे सुरेंद्र भैया भिखारी ठाकुर क्या करते थे क्या जिस समय हमारा समाज में बेटी बेचने की प्रथा थी भिखारी चाचा बेटी बेचवा के ड्रामा दिखा के बेटी बेचने की प्रथा को बंद कर दिए थे तो हमार गीत ये दिखावल जाता था ना हमार गीत इसे दिखावल जाता कि एको दो चार गो जवान भाई आज युवा पीढ़ी हमारे शराब से बर्बाद है अगर युवा पीढ़ी पर गीत समझ में आ जाए तो हमारे गावल सोरत हो जाए जिनको शराब पीजिएगा भाई जी उनके घर में यही दशा दिन दशा हो जाएगा केकर परिवार कखनी केकर घर उजड़ जाएगा के मर जाएगा बाबू शराब से तीन चीज जाएगा कवन कवन शराब धन ले जाएगा शराब शरीर ले जाएगा शराब आपको प्रतिष्ठा ले जाएगा हाथ जोड़ के प्रार्थना करते हैं जवान पीढ़ी से भैया शराब के फेरा मत पड़िए शराब से हुआ शिकार उजड़ा उसका घर परिवार ये गीत हम छोड़ देनी सुधार जा टिंकू भाई कृष्णा कहे के बाद लोको पायलट अजीत कुमार जी ड्राइवर साहब एक बबुआ के पिताजी राजा होके राज करो मंगल में बन रहे अच्छा फिर हो जाए समय समाप्त बाबरी में सोहर हो जाए अब देहाती जी की गावत श्री कृष्ण गोविंद बहादुर में जन्म भइल बा जाए भगवान कृष्ण के दया बने रहे श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव सामने अलबुरूनी पधार रही है।